की क़यादत, ज़िले खेरपुर की क़यादत ऐं पिंडाल में वेठल महज़ूज़ महिमानों, स्टेज ते वेठल महज़ूज़ महिमानों ऐं ख़ासि तौर ते अॼु हिते मां ॾिसां थो त वकील साहिबान बि वेठा आहिनि। तव्हां सभिनि खे जीएसनि। दोस्तों, जीअं एजाज़ सामटे ॿुधायो, असां 11 फरवरी खां वठी सिंध में आगाही मुहिम ते निकिता आहियूं। इहा आगाही मुहिम छाजी आहे? उहा आगाही मुहिम आहे त असां पाण सुञाणूं, पंहिंजी तारीख़ खे सुञाणूं, पंहिंजे अंदर में झाती पायूं ऐं पोइ ॾिसूं त सिंध जेका समूरी दुनिया जे अंदरि क़दीम तरीन इंसान दोस्त तहज़ीब जी अलम बरदार हुई, अॼु बुख, बेरोज़गारी, बदहाली, बदअमनीअ जो शिकार छो आहे? इन ते हाल अहवाल करणु, इन ते कचहरियूं करणु, उन जी आगाही, तव्हांजा बि हवाल ॿुधणु, पंहिंजा हवाल बि ॾियणु, इन ख़ासि मुहिम ते असां निकिता आहियूं। इहो सपनो खणी, इन अज़म सां त असांखे नई सिंध ॾियणी आहे, नई सिंधू तहज़ीब जा बुनियाद रखणा आहिनि। अहिड़ी सिंधू तहज़ीब, अहिड़ी सिंध जेका जिते का बुख न हुजे, जिते का बेरोज़गारी न हुजे, जिते का गुरबत न हुजे, जिते बराबरी हुजे, जिते इंसान खे, औरत हुजे, मर्द हुजे, ॿार हुजे, ॿुढो हुजे, हर कंहिंखे आज़ादीअ सां, इज़त सां, वक़ार सां जीअण जा हक़ हासिल हुजनि, उहो माहौल मैसर हुजे। अॼु हिते असांजे आॾो तमामु घणा पढ़ियल लिखियल दोस्त वेठा आहिनि। इन हवाले सां उन जे आॾो असां कुझु ॻाल्हियूं रखणु था चाहियूं। दोस्तो, चयो वेंदो आहे त तालीम बुनियादी शइ हूंदी आहे। सिंध में हाणे करोड़ खां मथे मिडिल क्लास पैदा थी चुको आहे, तालीम याफ़्ता क्लास पैदा थी चुको आहे। पर पोइ बि सिंध जागीरदारनि जे, नवाबनि जे, सेठनि जे, मखदूमनि जे, पीरनि जे कब्ज़े में छो आहे? इहो सोचण जो सवाल आहे असांजे मिडिल क्लास लाइ, असांजे वकील साहिबान लाइ, असांजे कामोरनि जे लाइ, असांजे शागिर्दनि जे लाइ, असांजे पढ़ियल समूरनि तबक़नि जे लाइ, अदीबनि लाइ, शाइरनि लाइ, सभिनी लाइ, त हेॾो सारो मिडिल क्लास पैदा थी चुको आहे, पर वोट मिडिल क्लास खे नथो मिले। मिडिल क्लास मां उन्हनि माण्हुनि खे थो मिले जेके कंहिं न कंहिं जेको आहे वॾेरे जा, कंहिं न कंहिं जेको आहे ज़मीनदार जा, कंहिं न कंहिं नवाब जा, कंहिं न कंहिं पीर जा, उन जा जॾहिं जेको आहे वाठा था थियनि, तॾहिं वञी काउंसिलनि में अचनि था ऐं वोट खणनि था। पंहिंजे आज़ाद एजेंडा में, पंहिंजी ख़ुदि मुख़्तियार एजेंडा में हू पाण पंहिंजे सिर हिकिड़ी ताक़त थी छो नथा उभरनि? उन जा सबब कहिड़ा? असां अॼु शुरूआत कई, पंहिंजे सफ़र जी शुरूआत कईसीं सेवण खां। जॾहिं सेवण ते असां आयासीं त असां तारीख़ जो उहो शऊर ॾियणु चाहियोसीं त सेवण रुगो कलंदर जी नगरी न आहे। सेवण सिंधू तहज़ीब जी 10,000 साल क़दीम तहज़ीब जो मर्कज़ आहे। सिंध जी तहज़ीब जेका असां सम्झंदा आहियूं त 5,000 साल क़दीम आहे। सिंध जी तहज़ीब उन खां बि तमामु घणी क़दीम आहे। असां हुन ते तहक़ीक़ जा पंहिंजा दर बंदि करे छॾिया। असां जॾहिं हिन पासे खां आयासीं त लतीफ़ ते हाज़िरी ॾिनीसीं। अॼु जॾहिं खेरपुर जी इब्तिदा कईसीं त सचल खां कईसीं। सचल सारो सच। असां हिननि दरगाहनि ते जेका हाज़िरी भरियूं था, पीरी मुरीदी जे चकर में कोन था भरियूं, पर साईं जीएम सैद हिकिड़ी शइ यादि रखो, माशाअल्लाह जे आमिरती दौर में जॾहिं साईं ते सियासत करण ते बंदिश थी, तॾहिं साईं बज़ में सूफ़िया सिंध क़ाइमु कई, घर घर पैगाम पुॼाइण लाइ। सॼे मिडिल क्लास ताईं साईं शाह लतीफ़ पैगाम लतीफ़ लिखी उन जो पैगाम पुॼायो। शाह लतीफ़ छा थो चवे? हुईअं त वेझनि वटि, हुए त वेझनि वटि तो कीअं जीव जॾो कयो। तव्हां
वटि छा लतीफ़ जहिड़ा सचल जहिड़ा साईं जीएम सेठ जहिड़ा वेद मौजूद आहिनि ऐं पोइ बि तव्हां बुख ऐं बेहाली ऐं बदहाली जा शिकार आहियो त उन में कमी कंहिंजी आहे? तॾहिं लतीफ़ चए थो का मुही मंझि अल न त सजण समाज जा घणा, यानी का कमज़ोरी का कोताही असां मंझि आहे जंहिंजे करे असांजा ही हाल आहे। उहा कोताही कहिड़ी आहे? असां इल्मु त हासिल कयूं था पर अमल कहिड़ो था कयूं? असां वेदनि वटि नथा वञूं, असां कढ लॻायूं खासाइनि खे, असां ज़र जे कढ लॻायूं जाइज़ नाजाइज़ तरीक़े सां। रुॻो असांखे पैसो कमाइणो आहे, पैसे वारनि जे कढ लॻणो आहे, चाहे उहे केॾा बि बेईमान हुजनि, चाहे उहे केॾा बि बद किरदार हुजनि। असां अॼु इज़त ॾियूं था बद किरदार माण्हुनि खे, बेईमान माण्हुनि खे, छो त उन्हनि जो स्टेटस आहे, उन्हनि वटि पैसो आहे। जॾहिं खां असां ईमानदार ऐं साले माण्हुनि खे इज़त ॾियणु छॾी आहे तॾहिं खां असां जूं समाजी बुराइयूं बि वधियूं आहिनि, इख़लाक़ी बुराइयूं बि वधियूं आहिनि। जेकॾहिं असांखे उन्हनि मां निजात हासिल करणी आहे त असांखे पंहिंजो अंदरु उजाड़णो आहे। असांखे सोचणो पवंदो त असांखे काॾे वञिणो आहे, असांखे हिकिड़ी कसोटी ठाहिणी पवंदी, असांखे हिकिड़ो मयार ठाहिणो पवंदो त असांखे ईमानदार माण्हुनि सां गॾु बीहणो आहे या बेईमान माण्हुनि सां गॾु बीहणो आहे। असां तव्हांखे ही पैगाम खणी आया आहियूं, ही अहद खणी आया आहियूं। तव्हां असांखे वचन ॾियो त तव्हां ईमानदार माण्हू चूंडींदव, असां तव्हांखे आज़ादु ख़ुशहाल सिंध ॾींदासीं। हिकिड़ो वचन, हिकिड़ो अहद कयो। हाणे जेके बलदियाती चूंडूं अचनि थियूं उन में बि तव्हां रुॻो ऐं रुॻो ईमानदार ऐं साले माण्हुनि खे चूंडींदव। तव्हां ॾिसो तव्हांजी तक़दीर कीअं नथी बदिलिजे। ही तव्हां जेके पढ़ियल गढ़ियल माण्हू आहियो, सभ खां वधीक मौक़े परस्ती जो शिकार असां पढ़ियल माण्हू थी विया आहियूं। असां इलेक्शनुनि में बीठा आहियूं, साईं जलाल शाह, साईं ज़ैन शाह सालनि खां इलेक्शनूं लड़नि था, बराबरि इस्टेब्लिशमेंट नथी चाहे त ईमानदार माण्हू अचनि। बराबरि जेको आहे पीपल्स पार्टीअ जो हिते राज आहे, करप्शन जो हिते राज आहे, पर तव्हां पंहिंजे अंदर में बि त जाती पाए ॾिसो। तव्हां बि त वोट उन्हनि बद किरदार माण्हू खे ॾींदा रहो था। पढ़ियल गढ़ियल माण्हू छा नथा ॾियनि उन्हनि खे वोट? छो था ॾियनि? छो त हू मुफ़ादनि जे कढ था लॻनि। सिंध खे एजेंडा ते पढ़ियल माण्हू नथो आणे, हाणे ज़ाती एजेंडा खे पंहिंजी एजेंडा बणाए छॾी आहे। पैसे ते वोट थो विकामजे, जहिड़े ख़ातिर बकरी था असां कूं। नतीजे में असांजी सिंध बदहाल आहे, असां बदहाल आहियूं। असां अॼु बि यूरोप खां 200 साल पोइ हिते आहियूं। नई सिंध कंहिंखे अॾणी आहे? तव्हांखे अॾणी आहे, असांखे अॾणी आहे। ऐं हिन मुल्क में जेका नाइंसाफ़ी आहे, तव्हां वकील दोस्त उन्हनि ते तव्हां ज़िमेदारी आहे। इंसाफ़ लाइ जंग करणु, इंसाफ़ लाइ जिदोजहद करणु। जेकॾहिं तव्हां बि वकालत रुॻो पैसे लाइ कंदव, हक़ ऐं सच लाइ न कंदव त पोइ इंसाफ़ जो दौरु न ईंदो। तव्हां वकीलनि जो बि अहम किरदारु आहे। सचल जे देश जा वकील आहियो, असां उमेद था कयूं सच सां बीहंदव, हक़ सां बीहंदव। सच ऐं हक़ जे पासे तव्हां सिंध जे पासे बीहंदव, ईमानदार ऐं साले माण्हू जे पासे।